जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर आज के नवा ब्लॉग में। त संगवारी हो, आप मन ला महाशिवरात्रि के बहुत बहुत बधाई हो। संगवारी हो, आप मन महाशिवरात्रि कैसे मनात हो? ए दिन तो मस्त बारात निकले रहिसे। पहली दिन तो हल्दी खेलिन हे, ओकर बिहान दिन मस्त मेहंदी लगिस हे, ओकर बाद बारात निकले। आज महादेव के शादी हो रहिसे, त महाशिवरात्रि के रूप में मनाथे। त आज के दिन हमन अभी पूजा करे जाबो संगवारी हो। त चलो आप मन ब्लॉग में बने रहो, दिखाऊँ हमन हमार घर के सामने में जस्ट मंदिर है, त वहीं करत हे। त अभी पूजा उजा करही, त चलो आप मन ला ब्लॉग में बने रहो, दिखाऊँ। अउ हाँ संगवारी हो, आज हरे 26 फरवरी, त आज के दिन हमर सगाई हो रहिसे संगवारी हो। हमर सगाई ला 2 साल कंप्लीट हो गए। त मुबारक मुबारक दू संगवारी हो, भर भर के कमेंट करो। तो संगवारी हो देख सकथो, ओदे जगह पूजा होत हे। त अभी हमन ह रोटी ओटी चपके लाहन संगवारी हो, देख सकथो कतना आदमी मन हे, सब एक साथ करे लगत हे। मस्त एती मंदिर हे, देख सकथो यहीं पूजा होही। तो संगवारी हो, अभी रोटी और छोले और खीर बनत हे संगवारी हो, देख सकथो एदे बनाए लाहन हमन ह। त सब झन मस्त बनात हे। त मंदिर में संगवारी हो पूजा चालू हो गे हे, पूड़ी उड़ी बनतेच रहिस हे, एतीन पूजा भी चालू हो गे रहिस हे, काबर कि पंडित एकदम जल्दी आ गे रहिस हे, तेकर सेती। त एदे पूजा करइया मन अभी करत हे, ओकर बाद हमू मन करबो। त देख सकथो सब बैठे हे पर, अउ पूजा उजा होए के बाद संगवारी हो देख सकथो एतीन प्रसाद वितरण होत हे। एदे देख सकथो मस्त। त चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, पूजा उजा करके हमन ह रुद्री डैम जात हन संगवारी हो। कौन कौन देखे हो तेला कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। अभी हमन देख सकथो एदे जावत हन, एतीन भाभी वगैरह, भाभी भी बैठे हे, एदे देख सकथो। अउ लइका मन भी हावे एदे सामने तीन, ये देख सकथो। अभी जावत हन हमन रुद्री डैम। तो ये देख सकथो हमन पहुँच गए हन। ये हरे रुद्री डैम। कौन कौन देखे हो रुद्री डैम ला? ये सेकंड बार हरे मैं रुद्री डैम जात हों ते हा। अउ एक ठन गेट ह खुले हे, मस्त एकदम दिखत हे सफेद सफेद। थोड़ा से खुले रहिस हे पानी ह, एक अक्का निकलत रहिस हे, एकदम नहीं खुले रहिस हे। त चलो वीडियो के माध्यम से देखो संगवारी हो, ओरिजिनल एक ठो गेट ह खुले हे, एक ठो गेट ह खुले हे, है ने? एक ठो वो आते का नीचे ना, उतना ही बराबर। जाओ पियो, मस्त। चलो हाथ ही जाओ। चप्पल, मम्मी को बोल रही पहने चप्पल। ए गुनगुन, झांकस वाकस मत किया। अभी खुल गई है। हाँ, मशीन। वो वाला कहाँ है? पानी निकला तो वाले चलो, बड़े वाले। झर, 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 झर। ऐसे पीछे बरसात है। ऊपर जाना है, चलो, ऊपर में। देख सकते हो पानी की लहर, मस्त सफेद सफेद। हाँ। तालाब बड़े हे, फिर तालाब। बस ये वहाँ पे मंदिर है। हाँ? वो सबका घोड़ा है का ना? मैं अतरे चोई कहा थी। मतलब, बहुत ही है घोड़ा मन। अब कहाँ जाबो? चलो। डरा गे मोर बहिनी, गिर गुरा जाई कहिके। चिल्लावत हे। चलो जाबो, चलो, चलो। चलो। देख लेव ना।